उड़ान कैंपस का यूट्यूब देखण आले गाबरू छोरे, स्वैसण छोरियां नै हाथ जोड़ के राम राम। आज का अपणा टॉपिक है, वेशभूषा तै बेरा पाट गया होगा, हरियाणा के लोक नृत्य आज आपां पढ़ांगे। कोई भी पेपर हो, लगभग लगभग एक आधा नंबर इसमें पक्का एचएसएससी चूसै है। अर आज लोक नृत्य जमा एंडी और तरीके तै पढ़ण का काम करांगे। देखो, सबतै पहला नृत्य है रास नृत्य है, रास नृत्य। इसका नाम तै बेरा पटण लग रहा है, यो जो नृत्य जो है, यो किससे संबंधित है? यो है रासलीला से संबंधित है। रास नृत्य किससे संबंधित है? रासलीला से संबंधित है रास नृत्य। देखो, इसमें के है, प्रेमी प्रेमिका की कहाणी है, प्रेमी प्रेमिका की कहाणी है। मार्कर नया दे दो जी। यानी इसमें के है, प्रेमी प्रेमिका की कहाणी बताई गई है रास नृत्य में। रासलीला है, आपस में प्रेमी प्रेमिका दोनों मिलें, बातचीत करें, आनंद होण लगे काया में, जब हाथ मिले हाथां में, आनंद होण लगे काया में, जब हाथ मिले हाथां में, मिश्री कैसी डली घुलण लगी आपस की बातां में। दादा लख्मी की लाइन। यानी आपस में प्रेमी प्रेमिका बात करेंगे, मिलें जुलेंगे, रेस्टोरेंट में जावेंगे, सारी बात फाइनल हो जाएगी। यानी यो जो रासलीला है, भगवान श्री कृष्ण रासलीला करया करदे यूपी में, ब्रजभूमि में। अब वा रासलीला देख के अपणा हरियाणा में आगी। देखो, इस वीडियो खातर मैं दादा बालकिशन कौशिक का बहुत बहुत सम्मान करता हूं, उनका बहुत बहुत धन्यवाद करता हूं। प्रेमी प्रेमिका का जो मामला है, यानी गोपियां भगवान कृष्ण के गेल रासलीला करया करदी, वो यूपी का है, ब्रजभूमि तै आया है। अपणा हरियाणा में खास तौर पर पलवल और फरीदाबाद में करया जावै है। बहुत याद रखणा है, पलवल व फरीदाबाद। यानी याद रखणा, अपणा जो रासलीला है वो अपणा हरियाणा में कड़ै कड़ै करी जावै है, पलवल और फरीदाबाद में। और ऊं तो भाई देखो तो आजकल सारे रासलीला चल रही है, कड़ै कोनी होंदी रासलीला। बस दो जगह याद रखणी है, पलवल और फरीदाबाद में। देखो, इब के देखो, मिल लिए, जुल लिए, सारा घूम लिए, देख लिया। इब अगला कदम के है भाई, प्रेमिका कहैगी ब्याह करूंगी। ब्याह करण खातर के के चीज चाहिए? देखो, यो जो रास नृत्य है, इसके दो प्रकार बताए हैं। पहला प्रकार है तांडव नृत्य। देखो, तांडव नृत्य है, यो आदमियां के द्वारा करया जावै, यानी प्रश्न आवै, तांडव नृत्य कौन सा है? यो पुरुष प्रधान है, यानी इसमें आदमी नाचेंगे इसमें, ठीक है, ऊं नाचण लग रहे हैं आदमी तो। दूसरा इसका लस्या नृत्य है, लस्या नृत्य इसे का रूप है। इसका में क्या होगा, महिला, हरियाणवी में पढ़ांदे पढ़ांदे महिला की जगह लुगाई लिखा गया था, बस लिकड़ गया था। देखो, तांडव जो नृत्य जो है वो पुरुष करै है, और दूसरा जो है यो नृत्य जो है, लस्या नृत्य जो है, यो कौन करै है? यो नृत्य महिला करै है। देखो, तीन चार बात याद रखणी है इसकी कि रास नृत्य रासलीला है, प्रेमी प्रेमिका की आपस में कहाणी है। इसमें पलवल और फरीदाबाद यूपी तै लगते जो जिले हैं उनमें यो नृत्य करया जावै है। इसके दो प्रकार, तांडव नृत्य में आदमी करै है और लस्य नृत्य में कौन है, लुगाई यानी महिला इसमें नाचण का काम करै है, ठीक है, याद हो जाएगा। इब देखो, आपस में प्रेमी प्रेमिका घूम के आगे, बात आएगी ब्याह पे, यानी ब्याह के बाद में फिर ब्याह खातर दूसरा नृत्य कौन सा होगा? घोड़ा या घोड़ी नृत्य। देखो, दूसरा नृत्य है घोड़ी नृत्य या फिर घोड़ा नृत्य। घोड़ी नृत्य, देखो, प्रश्न पेपर में नू पूछा जावै, घोड़ी नृत्य किस मौका पर करया जावै, किस टाइम पर करया जावै है? और घोड़ी नृत्य जो है शादी में, ब्याह में जो है पुरुषों के द्वारा करया जावै है। जो अपणा ब्याह शादी है उसमें कौन करै है? पुरुष करेंगे घोड़ी नृत्य। इसमें क्या होगा, मुखौटा पहर लेंगे घोड़े का और मुखौटा करके डांस करेंगे, नाचेंगे। आजकल कोनी रह रही ये सारी चीज, पहली होया करदी या फिर बड़े बड़े शहरां में हो, गामां में तो दादा वाली बात सै, बोल्या कुत्ते पड़ ले इनके गेल, इसा सौदा हो तो। और ब्याह भी कोनी रह रहे आजकल, गोद में जावेंगे, पांच आदमी जावेंगे, दूसरे नू ए कोनी बेरा पड़ता, ब्याह में तै आए, एक तारीख पै तै आए हैं। बहुत भूंडा जमाना आ गया। पेपर प्रश्न क्या हुआ, घोड़ी नृत्य कौन करया करै? ब्याह में करया जावै, कौन करेगा? पुरुषों के द्वारा घोड़ी नृत्य करया जावै। देखो, रास नृत्य में क्या हो गया, धनवान रास लीला रचाई ली, ब्याह करण नै जी कर गया, घोड़ा नृत्य कर लिया ब्याह में, पुरुषां नै कर दिया। इब देखो, बरात बिकगी, बरात करया पाछै फिर ये लुगाई छोरी आला डांस हो गया, के नाम इसका? नंबर 3 पै आ जाओ, खोड़िया नृत्य। कौन सा नृत्य हो जाएगा? खोड़िया नृत्य। देखो, खोड़िया जो नृत्य है, ब्याह होया पाछे बरात जब जाया करे, बरात जाण के बाद में, बरात जाणे के बाद में कौन करे? घर की जो पाछे तै महिला जो बच जाओ ना, लेडीज जो बच जाओ हैं, वह नाच्या करे बरात जांदे। उसनै आपां के बोलां हां? खोड़िया नृत्य। अर गाणे गाओ उसमें, फिर हरियाणवी कड़ै गए, खत्म हो गए वो गीत। आधी सी रात नै मेरी नींद उचट गई, हवेली में बड़ गए चोर, उई माँ मैं डर गई, उई माँ मैं मर गई। चोरां का तू लुआई है, के बेरा को मलंग था। बरात आएगी, देखो, रासलीला, रासलीला रचाणा के बाद में फिर घोड़ा नृत्य हो गया, घोड़ा नृत्य होण के बाद में फिर क्या हो गया? खोड़िया नृत्य हो गया। खोड़िया नृत्य कौन करे है? महिलाएं करे हैं, बरात जाणे के बाद में, ठीक है। अब देखो, ब्याह हो गया, ब्याह होण के बाद में फिर के करया करे? अपणा मांगणी आया करे, वहां आपका काम करेंगे, मांग के ले जाएंगे। तो चौथा नृत्य होगा फिर इसमें मंजीरा नृत्य। देखो, मंजीरा नृत्य, मंजीरा हो एक वाद्य यंत्र, वो कोनी वो बजा करे उस तरह, तार सी लेके आया करे, वो नू करनी आया करे, वो यो हो मंजीरा नृत्य। तो याद रखणा अपणा, मंजीरा एक वाद्य यंत्र भी है। और मंजीरा देखो, म से मंजीरा है, म तै होगा मेवात, यानी मंजीरा कड़ै करया जावै है? मेवात में करया जावै है। दूसरा एक और नृत्य है मेवात का, इसका गल्ला याद रख ले, उसका नाम है रतवाई नृत्य। रतवाई जो है, यो भी कड़ै करया जावै है? मेवात में। मांगणिये मेवात, यानी मंजीरा नृत्य मेवात में, रतवाई जो नृत्य है, यो भी कड़ै करया जावैगा? यो भी मेवात में करया जावै। देखो, इब के हो गया, रासलीला कर ली, फिर रासलीला कर दे, घोड़ी पर नाचण, घोड़ी आ गई, घोड़ा डांस कर लिया, खोड़िया नृत्य, लुगाइयां नै गीत गात गा लिए जाणे के बाद में, फिर मांगणी आ गए। इब के होगा, ब्याह के बहू आ गई, बहू नै फिर के करेंगे? धोक मरवा के ल्यावेंगे। तो चौथा एक, पांचवा अगला नृत्य कौन सा आ गया फिर? गणगौर नृत्य। देखो, ऊं तो यो गणगौर नृत्य जो अपणा कोनी, वो अपणा आया राजस्थान तै। गणगौर नृत्य में के हो है, आज जिसका आपां दिन मना रहे हैं, शिवरात्रि है, यानी शिव जी और पार्वती की पूजा करी जावै है। माँ पार्वती जो है, शिव जी और पार्वती की पूजा कौन सा नृत्य में करी जावै है? गणगौर नृत्य में शिव जी और पार्वती को खुश करण खातर के करया जावै है? नृत्य करया जावै है। राजस्थान तै आया अपणा, अगर नू पूछ ले, गणगौर नृत्य हरियाणा में कौन से राज्य तै आया, तो राजस्थान में तै अपणा आयो। दूसरा, अपणा खास तौर पर दो ऐसे जिले हैं जिनमें यो प्रसिद्ध है। एक तो अपणा हिसार है जिला, हिसार है लिख लो बस, हिसार में बहुत फेमस है गणगौर नृत्य। शिव जी और पार्वती जो है, इसकी पूजा करी जावै है, याद हो जाएगा। देखो, इब के है गणगौर नृत्य, यानी शिव जी पार्वती का मंदिर में बहू नै धोक मरवाण भी गए। पहली रास नृत्य हो गया, फिर घोड़े हो गया, फिर खोड़िया नृत्य हो गया, बरात होगी, फिर मांगणी आ गए, फिर बहू नै धुकाए ले। इब बहू नै धुकाए ले, सारा काम ओके हो गया। इब फिर एक ए काम बच गया, इब जुट जाओ, फिर अपणा काम पर लाग जाओ हैं। और फिर थोड़े दिन पाछे टेम पूरा होंदे छठी नृत्य आ जाए। देखो, छठी नृत्य, कोई काम नहीं रह रहा आजकल लोगां नै, निरी जनसंख्या बढ़ाओ है, निरी जमा कंट्रोल नहीं आ तो बहुत मुश्किल हो जाओगी। देखो, छठी नृत्य है, सीधी सी बात है, एक बात याद रखणी है, यो बच्चे के जन्म के छठे दिन, कौन से दिन हुआ है? छठे दिन छठी गाई जा करै है। इस छठी में वो के है, देखो, बाकली बांटी जा करै है। एचएसएससी में प्रश्न पूछा था कि बाकली कौन सा नृत्य में बांटी जा करै है? छठी नृत्य में बाकली। गाणे गाओगी, मेरा नौ डांडी का बीजना जेठा नै गड़वा दिया, जेठ नै नौ डांडी का बीजना गड़वा दिया। फिर वो कहोगी, देखण वाली आओगे, इसका तो छोरा का जमा आंख ताऊ पर गई है, माथा ताऊ पर गया है। फिर उसकी माँ कहोगी, ये के है यो बीज मरणा का हांड्या करदा, उरै बाहर आया उधर जा करदा, इस बहू वाला कमरा का बाहर को हांड्या करदा, इसकी छोली पड़गी। देखो बुढ़िया कितनी कलाकार होया करदी, छोली नू कोनी पड़ै, बिना XXYY बिना छोली पड़ै कोनी, घुमा के नू कहा करदी के हाँ छोली पड़गी। याद के रखणा है, छठे दिन करया जावै है, बाकली बांटी जावै इसके में, याद हो जाओगा। इस पाछे फिर के है, एक और नृत्य इससे मिलता जुलता है, बहुत बार पूछ जाओ, पीलिया नृत्य। पीलिया नृत्य, ये जो पीलिया नृत्य जो है, छोरा जब जामै तो छोरा जामणे के बाद में जो कुआ पूजन जो है, कुआ पूजन करया करें। कुआ पूजन पे पहली गाणे, हरियाणवी गाणे गांदे जा करते, कितने सुथरे लाग्या करते। आजकल डीजे आगी और डीजे पे इसे इसे गाणे चाल रहे हैं, सारे गाम में रुक्का पड़ गया, तेरी बाण का रोला हो गया। मामा भी आ रहा है कुआ पूजन में, और मामा भाणजा जो है मामा कानी आंगली कहोगे, सारे गाम में तेरी बाहण का रोला हो गया, देख रहे, बड़ा चाला हो गया जमा। दो बात याद रखणी, छठी नृत्य छठा दिन करया जावै है, बाकली बांटी जावै, इसमें पीलिया नृत्य कुआ पूजन के टाइम पे होया करे, ठीक है। उसके पाछे अगला जो नृत्य जो है, दो है नृत्य, एक तो है झूमर, देखो, एक घूमर। झूमर जो नृत्य जो है, झूमर एक तरह का आभूषण हो, माथा में पहरया करे, ठीक है। झूमर जो नृत्य जो है, यो लड़कियां के द्वारा करया जावै। अपणा पंजाब तै अपणा हरियाणा में यो आया है झूमर नृत्य। यो ना ढोलक की थाप पर करया जावै है, ढोलक की थाप पर झूमर नृत्य करया जावै है। इसे नृत्य नै हरियाणवी गिद्धा भी कहा जावै है। बहुत इंपॉर्टेंट है, याद रखणा, हरियाणवी गिद्धा किसनै कहा जावै है? झूमर जो नृत्य है, उसनै आप हरियाणवी गिद्धा भी कह दे। हाँ, छोरी करै है पंजाब तै अपणा वहां, ठीक है। उसके बाद में अगला है घूमर। देखो, एक तो झूमर है, का घूमर। घूमर आया है अपणे राजस्थान तै। एक फिल्म आई थी पद्मावती, फिल्म देखी हो तो आपने, पद्मावती में विवाद हो गया था इसे घूमर नृत्य के ऊपर, नाचण के ऊपर, क्योंकि वो राजपूताना महिला थी, वो करया करदी। और दीपिका पादुकोण ने जब वो घूमर नृत्य करया था, उसके ऊपर विवाद रहा था कई दिन तक। लालू प्रसाद यादव की छोटी बहू जो अपर्णा यादव नाम, उसने करया था, उस पर भी कई दिन विवाद रहा था। जो घूमर किसनै बोलां? लहंगा हो ना, लहंगे का जो घेरा, उसनै घूमर बोलां आपां। घूमर नृत्य जो है, यो अपणा कड़ै तै, राजस्थान तै आया है, और खास तौर पर अपणा बांगर के इलाकों के अंदर ये प्रसिद्ध है, ठीक है। कड़ै तै आया है, राजस्थान से आया है, लहंगे का घेरे नै आपां घूमर कहवां। झूमर पंजाब तै आया है, घूमर कड़ै तै आया है? घूमर अपणा कड़ै तै आया है? राजस्थान तै आया, ठीक है। उसके पाछे फिर अगला जो नृत्य जो है, वो है बहुत फेमस नृत्य है अपणा हरियाणा का, इसका नाम है धमाल नृत्य। देखो, एक तो इसके बहुत प्रश्न पेपर में आवै। एक तो पहली बात तो धमाल की या याद रखणी है, यो पुरुषों द्वारा करया जावै है, हालांकि इसमें महिला भी भाग ले लेवै हैं, पुरुषों के द्वारा धमाल नृत्य करया जावै है। दूसरा, यो जो नृत्य है ना अपणा हरियाणा में, यो महाभारत काल से चला आ रहा। देखो, महाभारत काल से, इसका मतलब क्या है? महाभारत काल तै चला आ रहा, तो यो जो धमाल नृत्य है, यो हरियाणा का सबसे पुराणा नृत्य है। और एचएसएससी ने पूछ भी लिया कि हरियाणा का सबसे पुराणा नृत्य कौन सा है, तो धमाल जो है वो अपणा हरियाणा का सबसे पुराणा नृत्य है, ठीक है। फसल जद पक जाया करे, फसल पकण के बाद में खुली रात में, यानी चांदणी में करया जावै है, खुली रात के अंदर, खुले आसमान के अंदर करया जावै है। यो हरियाणा का सबसे पुराणा नृत्य कौन सा है? धमाल जो नृत्य है, वो हरियाणा का सबसे पुराणा नृत्य है। पुरुषों के द्वारा करया जावै, महाभारत काल से नृत्य के है, चले आ रहा, ठीक है। उसके बाद में अगला जो नृत्य है, वो है लूर नृत्य। यो बहुत इंपॉर्टेंट है, इसके भी प्रश्न पेपर में प्रश्न आ लिया। लूर नृत्य देखो, लूर की एक खास बात है, यो बांगर में करया जावै है। कड़ै करया जावै है? बांगर। और बांगर की राजधानी किसनै बोलां हां? बांगर की राजधानी बोलां हां जींद जिले का उचियाणा शहर जो है, उसनै बांगर की राजधानी कहा जावै है। बीरेंद्र सिंह, चौधरी बीरेंद्र सिंह को बांगर का चौधरी भी कहा जावै है। यानी बांगर की राजधानी कौन सी है? उचियाणा बांगर की राजधानी है। और लूर नृत्य खास तौर पर बांगर में करा जावै। इसमें के वो छोरी करै है, आपस में के करै है छोरी? प्रश्न उत्तर करै है, प्रश्न उत्तर करै है। यानी प्रश्न उत्तर कौन से नृत्य में पूछे जावैं हैं? लूर नृत्य में पूछे हैं। छोरी आपस में बात करै हैं, तेरा आला किसा सै, यानी आपस में बात करेंगी। लूर नृत्य जो है वो कौन से नृत्य में, लूर जो है वो इसमें क्या है, प्रश्न उत्तर पूछे जावैं हैं। खास तौर पर कड़ै फेमस है यो? बांगर में यो खास तौर पर फेमस है, ठीक है। उसके बाद मैं रफ करूं, अगला जो नृत्य है वो है बहुत जरूरी है, बार बार पेपर में पूछा जावै है, छड़ी नृत्य। छड़ी नृत्य देखो, यो जो छड़ी जो नृत्य है, यो भादुआ में करया जावै है। भाद्रपद जो है, यानी भादुआ अपनी देसी भाषा में लिखो तो भादुआ में कद करया जावै है? यो गोगा नौमी में करया जावै है। गोगा नौमी कद करया जावै है? गोगा नौमी पर करया जावै है। एक प्रश्न पूछा था भाई, हरियाणा में सांपों को खुश रखने के लिए कौन सा त्योहार मनाया जावै है? तो सांपों को खुश रखण खातर कौन सा त्योहार मनाया जावै है? गोगा नौमी मनाया जावै। और गोगा नौमी के ऊपर जो छड़ी जो नृत्य है, वो कोनी आपां घुग्गा बजाया करां जिदा पे, वो डेरू बजाया करां, ढुम ढुम ढुम, ढुम ढुम ढुम, उस तरीके की आवाज आया करे है। वो एक बेल सी हो, कड़पा मारया करे है। यो जो हो छड़ी नृत्य हो, याद हो जाएगा छड़ी नृत्य। हाँ, एक और प्रश्न एचएसएससी ने आया था, दादा बालकिशन का कहना है भाई, एक छड़ी नृत्य में के था, इस तरह पेपर प्रश्न एचएसएससी ने पूछ लिया, बोले एक वो कौन सा त्योहार है जिसमें एक लंबा सा बांस लेके उसके चारों ओर कपड़ा लपेट के उसके ऊपर मोर पंखी लगाई जाती है? अरे वो घुग्गा ही तो वो है, यानी घुग्गे नै कहो इतना घुमा फिरा के पागल बनाने की कोशिश करे एचएसएससी, बहुत लुचपना कर दिया कई बार। सांपां नै खुश करण खातर कौन सा त्योहार मनाया जावै? गोगा नौमी मनाया जावै है। भादुए की नौमी नै गोगा नौमी आवै है, और इसे पर कौन सा नृत्य हो है? छड़ी नृत्य हो, ठीक है। उसके बाद अगला नृत्य है डफ नृत्य, और ये घुग्गा जो छड़ी नृत्य है पूरा हरियाणा मनाया जावै। देखो भाई, डफ नृत्य, डफ जो नृत्य है बसंत ऋतु के आगमन पर करया जावै। देखो, डफ नृत्य जो है, बसंत ऋतु जो है, बसंत ऋतु के आगमन पर कौन सा नृत्य करया जावै हरियाणा में? डफ नृत्य हो है, खत्म हो लिया आजकल ये नृत्य। हाँ, इसके डफ नृत्य में श्रृंगार और वीर रस की प्रधानता हो। एक बार एचएसएससी ने प्रश्न पूछा था कि कौन से नृत्य के अंदर वीर और श्रृंगार रस की प्रधानता हो है, तो याद रखना, वीर और श्रृंगार रस की जो प्रधानता है वो कौन से नृत्य में हो है? डफ नृत्य में हो, ठीक है। उसके बाद में 1969 याद करो, 1969 के अंदर जब 26 जनवरी के दिन गणतंत्र दिवस के ऊपर जब झांकी निकाली गई थी ना, गणतंत्र दिवस की परेड में 1969 में डफ नृत्य करा गया था, हरियाणा की तरफ से गया था। यानी सारे राज्यों की झांकी निकला है, उन राज्यों में हरियाणा ने डफ नृत्य दिखाया था 1969 में गणतंत्र दिवस पे पहली बार, ठीक है। उसके बाद में अगला जो नृत्य है वो है खेड़ा नृत्य। देखो, खेड़ा नृत्य जो है, आज किताबां में लिख्या पाओ है, भाई बुजुर्ग की मृत्यु के ऊपर खेड़ा नृत्य करया जाओ है। सबका तो ब्योंत कोनी होंदा, यो के है, बूढ़ा मर गया, अमीर आदमी जिसका घरां जुगाड़ है, वहां के करेंगे, काज करेंगे, सतरवीं करेंगे, काज या फिर सतरवीं, सतरवीं समझो, काज करेंगे। उस टाइम पर लुगाई जो है नाचेंगे खेड़ा नृत्य पे। एक आधा किताबां लिख दें कि बुजुर्ग की मृत्यु के ऊपर करया जाओ, गरीब आदमी का तो कोनी होंदा यो, जिसका बेचारे का जमाए खाण ना दाणे घरां सै कोनी, बूढ़ा मर गया, वो कड़ तै खेड़ा नृत्य करवाओगा, कड़ तै नचवाओगा वो। यानी काज या सतरवीं पर करया जाओ है, बुजुर्ग की मृत्यु हो जाओ, उसके ऊपर ये प्रोग्राम होया करे खेड़ा नृत्य, ठीक है। उसके बाद रफ कर दूं, आगे चला हां, बहुत जरूरी, बहुत इंपॉर्टेंट है, बार बार इस नृत्य के प्रश्न एचएसएससी पूछा है। नृत्य का नाम है तीज नृत्य। तीज देखो बहुत जरूरी है, और ये सामण का महीना लग रहा है, यानी तीज कद आओ है? श्रावण मास में। दोबारा तो लिखा जाओगा, श्रावण मास में जो है वो के है? तीज आओ है। यानी तीज कौन सा महीना मनाई जाओ है? श्रावण मास में तीज मनाई जाओ है। एक प्रश्न पूछा था एचएसएससी ने भाई, कौन से त्योहार का संबंध पींग और पाटड़ियों से है? देखो, पींग और पाटड़ी जो है, इसका संबंध किससे है? तीज से के है। पींग और पाटड़ियां का संबंध किससे है? तीज से है। हाँ, सामण मास की जो तृतीया हो ना, जो इस दिन तृतीया वाला दिन तीज हो है, नो है शास्त्री जी बात है। सामण की तृतीया ना के हो है, तीज मनाई जाओ, ठीक है। एक रागनी सुनी होगी आपने, सामण बीत गया सारा, झूल गली ना डाले पे, तेरे फोटो गेला झगड़े जासूं, जो धर गया था आले में। सोमवती चाप सिंह का किस्सा सुनना कभी। सामण की तीज जो है, सामण के महीना में तृतीया वाले दिन तीज मनाई जाओ है। पींग पाटड़ी का संबंध तीज तै है। इसमें एक और खास बात के है, इसमें कोथली दे जाओ। और यो प्रश्न पूछा गया था भाई, कौन से नृत्य पर कोथली दे जाओ? तो याद रखना, कोथली सामण में दे जाओ, मौसम चल रहा कोथलियां का, श्रावण मास के अंदर कोथली दे जाओ, तीज के आसपास दे जाओ, ठीक है। उस पाछे फिर अगला जो नृत्य है वो है फाग नृत्य। देखो, फाग नृत्य जो है, पुराना टाइम हुआ करता, पुराना टाइम में होली तै 2 हफ्ते पहले, 2 हफ्ते बाद तक चल्या करता यो, यानी 2 हफ्ते पहली होली तै 2 हफ्ते पाछे, यानी 14, 14, 28 दिन हो गया, यानी कुल मिला के 1 महीना चल्या करता फाग नृत्य। पूरे हरियाणा के अंदर यो प्रचलित है फाग नृत्य। बढ़िया बढ़िया हरियाणवी गाने गाया करते, लेकिन आज तो बस पूछो ना, संस्कृति का जमा नाश उठा दिया। फाग ने पी पी के दारू डीजे पर गाने चलेंगे, पाइया पीतल तार दूं तेरा भीतर में। वो बाहर गाना बाजन लाग रहा था, डीजे पर नाचा, बोले, पाइया पीतल तार दूं तेरा भीतर में। भीतर उसका बाबू सुना था, बोले, अरे बेटा, कड़े पीतल का जुगाड़ से, घरां गंठा तक गिलास गलची रहा। यानी गई संस्कृति तो जमा, बचदे तो बचा लो। अगला नृत्य है सांग नृत्य। सांग नृत्य बहुत इंपॉर्टेंट है। यो जो सांग जो नृत्य है, यो हरियाणा का राजकीय नृत्य है। हरियाणा का राजकीय नृत्य कौन सा है? सांग जो है हरियाणा का राजकीय नृत्य है। जिस टाइम पर सांग होया करे, सांगी बीच में बैठ जाएगा, बेड़ेबंद सांगी, और जो नायिका जो है वा धोरे बैठ जाएगी। फिर क्या करेंगे, तखत के चुगरदे घूमेंगे। सांग में दिखाऊंगा एंडी एक एक चीज सारे की सारी। बस याद के रखने, हरियाणा का राजकीय नृत्य कौन सा? सांग हरियाणा का राजकीय नृत्य है। तो ये थी उड़ान कैंपस बरवाला की तरफ से हरियाणा के लोक नृत्य। वीडियो किसी लगी, एक एक बात ना कमेंट करना है, शेयर जरूर करनी सबने। बहुत बहुत धन्यवाद आपका। जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।